ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਪਿਆਰੇ ਬੱਚਿਓ, ਅੱਜ ਆਪਾਂ 9ਵੀਂ ਜਮਾਤ ਦਾ ਕਵਿਤਾ ਭਾਗ ਦੀ ਪਹਿਲੀ ਕਵਿਤਾ ਫਰੀਦਾ ਜੇਤੂ ਅਕਲ ਲਤੀਫ ਪੜਾਂਗੇ, ਜੋ ਕਿ ਬਾਬਾ ਫਰੀਦ ਜੀ ਦੀ ਲਿਖੀ ਹੋਈ ਹੈ। ਬਾਬਾ ਸ਼ੇਖ ਫਰੀਦ ਜੀ ਸੂਫੀ ਕਾਵਿ ਦੇ ਮੋਢੀ ਕਵੀ ਹੋਏ ਹਨ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਸ਼ਲੋਕ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਵਿੱਚ ਦਰਜ ਹਨ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਤੋਂ ਸਾਨੂੰ ਜੀਵਨ ਜਾਚ ਦੀ ਸਿੱਖਿਆ ਮਿਲਦੀ ਹੈ। ਕਵਿਤਾ ਹੈ ਫਰੀਦਾ ਜੇ ਤੂੰ ਅਕਲ ਲਤੀਫ। ਫਰੀਦਾ ਜੇ ਤੂੰ ਅਕਲ ਲਤੀਫ, ਕਾਲੇ ਲਿਖਣਾ ਲੇਖ, ਆਪਣੇ ਗਿਰੀਬਾਨ ਮੈਂ ਸਿਰ ਨੀਵਾਂ ਕਰ ਦੇਖ। ਫਰੀਦ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਕਿ ਹੇ ਮਨੁੱਖ, ਜੇ ਤੂੰ ਬਰੀਕ ਬੁੱਧੀ ਵਾਲਾ ਹੈ, ਬਰੀਕ ਸਮਝ ਵਾਲਾ ਹੈ, ਤਾਂ ਤੂੰ ਆਪਣੇ ਮਾੜੇ ਲੇਖ ਨਾ ਲਿਖ। ਮਾੜੇ ਲੇਖ ਨਾ ਲਿਖ ਭਾਵ ਦੂਜਿਆਂ ਦੇ ਔਗਣ ਕੱਢ ਕੇ ਤੂੰ ਆਪਣੇ ਲੇਖ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਰੇ ਬਣਾ ਰਿਹਾ। ਆਪਣੇ ਗਿਰੀਬਾਨ ਮੈਂ ਸਿਰ ਨੀਵਾਂ ਕਰ ਦੇਖ। ਗਿਰੀਬਾਨ ਦਾ ਮਤਲਬ ਬੁੱਕਲ, ਭਾਵ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਝਾਤੀ ਮਾਰ ਕੇ ਦੇਖ, ਆਪਣੇ ਬੁੱਕਲ ਦੇ ਅੰਦਰ ਦੇਖ ਕਿ ਤੇਰੇ ਕਿਹੜੇ ਔਗਣ ਨੇ, ਤੂੰ ਉਹਨਾਂ ਔਗਣਾਂ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰ, ਸਿਰ ਨੀਵਾਂ ਕਰ ਦੇਖ। ਤੂੰ ਆਪਣੇ ਔਗਣ ਹੈ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚਿਤਾਰ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ। ਦੇਖ ਫਰੀਦਾ ਜੇ ਥੀਆ, ਦਾੜੀ ਹੋਈ ਪੂਰ, ਅੱਗੋਂ ਨੇੜਾ ਆਇਆ, ਪਿੱਛਾ ਰਿਹਾ ਦੂਰ। ਇਸ ਸ਼ਲੋਕ ਦੇ ਵਿੱਚ ਫਰੀਦ ਜੀ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਚੇਤੰਨ ਕਰਦੇ ਹਨ ਕਿ ਦੇਖ, ਤੂੰ ਬਜ਼ੁਰਗ ਹੋ ਗਿਆ, ਤੇਰੀ ਦਾੜੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸਫੇਦ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਭਾਵ ਤੇਰਾ ਅੱਗਾ ਅੱਗੋਂ ਨੇੜੇ ਆਇਆ। ਅੱਗੋਂ ਨੇੜੇ ਦਾ ਮਤਲਬ ਮੌਤ ਹੈ ਜਿਹੜੀ ਤੇਰੀ, ਮੌਤ ਨੇੜੇ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਤੇ ਜਿਹੜਾ ਤੇਰਾ ਪਿੱਛਾ ਸੀ, ਬਚਪਨ ਸੀ, ਉਹ ਦੂਰ ਰਹਿ ਗਿਆ। ਫਰੀਦਾ ਜੰਗਲ ਜੰਗਲ ਕਿਆ ਪਵ ਹੈ, ਬਣ ਕੰਡਾ ਮੋੜੇ, ਬਸੀ ਰੱਬ ਹਿਆਲੀ ਹੈ, ਜੰਗਲ ਕਿਆ ਟੁੰਡੇ ਹੀ। ਫਰੀਦ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਕਿ ਹੇ ਮਨੁੱਖ, ਤੂੰ ਜੰਗਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਉਂ ਭਵਦਾ ਫਿਰਦਾ, ਕਿਉਂ ਘੁੰਮਦਾ ਫਿਰਦਾ, ਬਣ ਕੰਡਾ ਮੋੜੇ, ਉੱਥੇ ਕੀ ਕਰਦਾ ਫਿਰਦਾ ਤੂੰ ਜੰਗਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ, ਕੰਡਿਆਂ ਨੂੰ ਲਤਾੜਦਾ ਕਿਉਂ ਫਿਰ ਰਿਹਾ। ਬਸੀ ਰੱਬ ਹਿਆਲੀ ਹੈ, ਹੈਲੀ ਹੈ ਭਾਵ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ, ਰੱਬ ਦਾ ਤੇਰੇ ਅੰਦਰ ਤੇਰੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਵੱਸਦਾ ਹੈ, ਫਿਰ ਤੂੰ ਜੰਗਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਲੱਭਦਾ ਫਿਰਦਾ ਹੈ। ਰੁੱਖੀ ਸੁੱਖੀ ਖਾਇ ਕੈ, ਠੰਡਾ ਪਾਣੀ ਪੀਓ, ਫਰੀਦਾ ਦੇਖ ਪਰਾਈ ਚੋਪੜੀ, ਨਾ ਤਰਸਾਈ ਜੀਓ। ਫਰੀਦ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਕਿ ਸਾਨੂੰ ਜੋ ਸਾਡੇ ਕੋਲ ਹੈ, ਭਾਵ ਜੋ ਵੀ ਰੁੱਖੀ ਸੁੱਖੀ ਸਾਨੂੰ ਖਾਣ ਨੂੰ ਮਿਲਦੀ ਹੈ ਤੇ ਠੰਡਾ ਪਾਣੀ ਪੀਣ ਨੂੰ ਮਿਲਦਾ, ਉਸ ਖਾ ਕੇ ਸਾਨੂੰ ਗੁਜ਼ਾਰਾ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਨਾ ਕਿ ਦੂਸਰਿਆਂ ਦੀਆਂ ਚੋਪੜੀਆਂ ਹੋਈਆਂ ਦੇਖ ਕੇ ਸਾਨੂੰ ਆਪਣਾ ਜੀ ਤਰਸਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਭਾਵ ਕਿ ਦੂਸਰਿਆਂ ਦੀਆਂ ਉੱਚੀਆਂ ਮਹਿਲ ਕੋਠੀਆਂ ਦੇਖ ਕੇ ਸਾਡਾ ਜੀ ਨਹੀਂ ਤਰਸਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਜੋ ਵੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਹੈ ਸਾਨੂੰ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸੰਤੁਸ਼ਟ ਰਹਿਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਿ ਜੋ ਸਾਨੂੰ ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਦਿੱਤਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਬਹੁਤ ਕੁਝ ਹੈ। ਬਿਰਹਾ ਬਿਰਹਾ ਆਖੀ ਹੈ, ਬਿਰਹਾ ਤੂੰ ਸੁਲਤਾਨ, ਫਰੀਦਾ ਜਿਤ ਤਨ ਬਿਰਹੋ ਨਾ ਉਪਜੈ, ਸੋ ਤਨ ਜਾਣ ਮਸਾਂ। ਫਰੀਦ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਕਿ ਹੇ ਮਨੁੱਖ, ਬਿਰਹਾ ਬਿਰਹਾ ਆਖੀਏ, ਬਿਰਹਾ ਤੂੰ ਸੁਲਤਾਨ, ਕਿ ਹੇ ਮਨੁੱਖ ਤੇਰੇ ਅੰਦਰ ਵਿਛੋੜਾ, ਉਸ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਵਿਛੋੜਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਹ ਤੇਰੇ ਅੰਦਰ ਉਸ ਪਰਮਾਤਮਾ ਨੂੰ ਮਿਲਣ ਦੀ ਤੜਫ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਜਿਸ ਤਨ ਜਿਤ ਤਨ ਬਿਰਹੋ ਨਾ ਉਪਜੈ, ਜਿਸ ਸਰੀਰ ਦੇ ਵਿੱਚ ਉਸ ਪਰਮਾਤਮਾ ਨੂੰ ਮਿਲਣ ਦਾ ਵਿਛੋੜਾ ਉਤਪੰਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਉਸ ਸਰੀਰ ਨੂੰ ਮੜੀਆਂ ਮਸਾਣਾਂ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਫਰੀਦਾ ਚਾਰ ਗਵਾਇਆ ਹੰਡ ਕੈ, ਚਾਰ ਗਵਾਇਆ ਸਮ, ਲਿਖਾ ਰੱਬ ਮੰਗੇਸੀਆ, ਤੂੰ ਆਹੋ ਕੇਰੇ ਕੰਮ। ਫਰੀਦ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਕਿ ਚਾਰ ਘੜੀਆਂ ਦਿਨ ਦੀਆਂ ਸੀ ਜਿਹੜੀਆਂ, ਚਾਰ ਪਹਿਰ ਦਿਨ ਦੇ ਸੀ ਜਿਹੜੇ ਤੂੰ ਉਹ ਖਾ ਪੀ ਕੇ ਗੁਜ਼ਾਰ ਲਈਏ, ਔਰ ਚਾਰ ਗਵਾਇਆ ਸਮ, ਤੇ ਜਿਹੜੀਆਂ ਰਾਤ ਦੇ ਚਾਰ ਪਹਿਰ ਸੀ ਉਹ ਤੂੰ ਸੌ ਕੇ ਗਵਾ ਲਏ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਦਿਨ ਅਤੇ ਰਾਤ ਦੇ ਅੱਠ ਪਹਿਰ ਮੰਨੇ ਜਾਂਦੇ ਆ, ਚਾਰ ਪਹਿਰ ਦਾ ਦਿਨ ਹੁੰਦਾ ਤੇ ਚਾਰ ਪਹਿਰ ਦੀ ਰਾਤ। ਫਰੀਦ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਚਾਰ ਪਹਿਰ ਤੂੰ ਸੀ ਜਿਹੜੇ ਉਹ ਖਾ ਕੇ ਗਵਾ ਲਏ, ਔਰ ਚਾਰ ਪਹਿਰ ਤੂੰ ਸੌ ਕੇ ਗਵਾ ਲਏ, ਲੇਖਾ ਰੱਬ ਮੰਗੇਸੀਆ, ਤੂੰ ਆਹੋ ਕਿਹੜੇ ਕੰਮ, ਤੇ ਤੇਰੇ ਤੋਂ ਰੱਬ ਨੇ ਲੇਖਾ ਮੰਗਣਾ ਹੈ, ਭਾਵ ਜਦੋਂ ਤੇਰੀ ਮੌਤ ਹੋਣੀ ਹੈ ਤੂੰ ਉੱਥੇ ਜਾਣਾ ਹੈ, ਤੇਰੇ ਤੋਂ ਰੱਬ ਨੇ ਲੇਖਾ ਮੰਗਣਾ ਹੈ ਕਿ ਤੂੰ ਤੈਨੂੰ ਕਿਹੜੇ ਕੰਮਾਂ ਲਈ ਭੇਜਿਆ ਸੀ ਤੇ ਤੂੰ ਕੀ ਕਰਕੇ ਆਇਆ। ਬੁੱਢਾ ਹੋਇਆ ਸ਼ੇਖ ਫਰੀਦ, ਕੰਬਣ ਲੱਗੀ ਦੇ, ਜੇ ਸੌ ਵਰਿਆ ਜੀਵਨਾ, ਭੀ ਤਨ ਹੋ ਸਿੱਖੇ। ਫਰੀਦ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਬੁੱਢਾ ਹੋਇਆ ਸ਼ੇਖ ਫਰੀਦ, ਕਿ ਮੈਂ ਬੁੱਢਾ ਹੋ ਚੁੱਕਿਆ, ਭਾਵ ਮਨੁੱਖ ਹੈ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਬੁੱਢਾ ਹੋ ਗਿਆ, ਔਰ ਉਹਦੀ ਕੰਬਣ ਲੱਗੀ ਦੇ, ਔਰ ਦੇਹ ਦਾ ਮਤਲਬ ਸਰੀਰ, ਔਰ ਸਰੀਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਬੁੱਢਾ ਹੋ ਕੇ ਉਸਦਾ ਕੰਬ ਰਿਹਾ। ਜੇ ਸੌ ਵਰਿਆ ਜੀਵਨਾ, ਭੀ ਤਨ ਹੋ ਸਿੱਖੇ, ਕਹਿੰਦਾ ਇਹੋ ਜਿਹਾ ਜੀਵਨਾ ਕੀ ਹੈ, ਜੇ ਸੌ ਵਰਿਆ ਜੀਵਨਾ, ਇਹੋ ਜਿਹਾ ਜੀਵਨਾ ਕੀ ਹੈ, ਭੀ ਤਨ ਹੋ ਸਿੱਖੇ,
बाद विच की होना है, शरीर ने चाहे 100 साल जी ले, जिन्ना मर्जी जी ले, अंत नू की होना है, खेत स्वाह हो जाना है। जदों शरीर है जिहड़ा मनुख मर जांदा है तां उहदा शरीर है सड़ के स्वाह हो जांदा है, उसनू साड़ दिता जांदा है। कहिंदा इस शरीर नू बचा के की करना है जदों इहने अंत नू स्वाह होना है। इन्हां श्लोकां दे विच जो भी शेखप्रीत जी ने बाणी रची है उस दे विच सारी दे विच संदेश दिता है सानू सुच्चा सच्चा सुच्चा जीवन जीउण दा ते निमरता दे नाल रहण दा। हुण असीं इहदे अभ्यास दे प्रश्न करांगे। पहला क्वेश्चन है जी साडा, मनुख नू अपने लेख किहो जिहे नहीं बनाउणे चाहीदे, मनुख नू अपने लेख माड़े नहीं बनाउणे चाहीदे। पहली लाइन विच ही आया सी काले लिखना लेख, भाव अपने लेख है जिहड़े बुरे नहीं बनाउणे चाहीदे। दूसरा क्वेश्चन है केड़ा समा नेड़े आ गया है, केड़ा समा नेड़े आ गया है, मौत दा समा नेड़े आ गया है। तीसरा प्रश्न है बुढ़ापे दीआं की निशानियां हन, बुढ़ापे दीआं निशानियां हन दाढ़ी सफेद हो जाती है और शरीर कंबन लग जाता है। रब कित्थे बसदा है, रब कित्थे बसदा है, बसी रब हयाली है, भाव साढ़े हिरदे विच बसदा है। अगला प्रश्न है जी बिरहा तो की भाव है, बिरहा तो भाव है विछोड़ा। नैक्सट क्वेश्चन पेज नंबर 11 का दूजा, हेठ दिते श्लोकों के हेठां पुछे प्रश्न के उत्तर दिओ। श्लोक है जी रुखी सुखी खाए के ठंडा पानी पीओ, फरीदा देख पराई चुपड़ी ना तरसाए जियो। पहला प्रश्न है रुखी सुखी खाण तो फरीद जी का की भाव है? उत्तर है रुखी सुखी खाण तो फरीद जी का भाव सादा जीवन जीउण तो है। दूसरा प्रश्न पराई चोपड़ी वेख के मन क्यों नहीं तरसाना चाहिदा? पराई चोपड़ी वेख के सानू मन नूं तरसाना नहीं चाहिदा, क्योंकि जो भी साडे कोल है सानू उहदे विच सबर संतोख दा जीवन जीउणा चाहिदा। तीसरा प्रश्न है अपरोक्त श्लोक दा केंद्री भाव लिखो, केंद्री भाव विच लिखांगे कि सानू जो भी साडे कोल है उसदे विच ही सबर संतोख नाल रहना चाहिदा, दूसरियां दे वल देख के दूसरियां दी मीरी नूं देख के अपने मन नूं ललचाउणा नहीं चाहिए। तीसरा प्रश्न है जी हेठ दिते श्लोक की प्रसंग सहित व्याख्या करो। श्लोक है फरीदा जे तू अकल लतीफ काले लिखना लेख, अपन दे गिरीवान मैं सिर नीवा कर देख। प्रसंग लिखांगे एक काव टोटा साड़ी पंजाबी दी पुस्तक साहित्य किरणा भाग एक विचों लिया गया है। इस दे कवि शोक शेख फरीद जी हन ते यह जिहड़ी कविता है फरीदा जे तू अकल लतीफ सरलेख हेठ दर्ज है। अगे लिखांगे व्याख्या, व्याख्या दे विच फरीद जी लिखते हैं कि हे मनुख जे तू बरीक बुद्धि वाला है तो तू अपने माड़े लेख ना लिख, अपने कर्म बुरे ना लिख के दूजियां दीआं कमियां कढ़दा रहे, सगों अपन दे गिरीवान में सिर नीवा कर देख, अपन दे अपने ही बुकल दे विच अपने अंदर झाती मार के अपनियां कमियां नूं दूर कर। यह प्रश्न है जी। उस तो बाद आजो जी पाठ दे आधार ते ठीक ते गलत दा निशान लगाओ। पहला है जी बिरहा नूं सुल्तान नहीं आख्या गया, गलत है जी बिरहा नूं सुल्तान आख्या गया। दूसरा बुजुर्ग अवस्था विच शेख फरीद दी देह कंबन लगी, सही है। तीसरा अपने अंदर झाती मारन दी कोई लोड़ नहीं, गलत। मनुख जंगल विच जानवरां नूं लभदा है, इह वी गलत है जी, मनुख जंगल विच रब नूं लभदा है। नैक्सट है परमात्मा दी लगन तो कोरा मनुख मुरदे वांग हुंदा है, इह वी की है जी, कोरा मनुख मुरदे वांग है, सही है। नैक्सट खाली थावां भरो, खाली थावां दे विच है जी फरीद जी डैश विच बेकार घूमण तो बरसदे हन, इहदे विच आएगा जंगल। दूसरा चोपड़ी रोटी वेख के जी नहीं तरसाउणा चाहीदा। तीसरा डैश रब वल्लों मंगिया जांदा है, मन इहदे विच आएगा मन, मन रब वल्लों मंगिया जांदा है। चौथा है जी खोतवाल शेख फरीद जी दे जन्म करके मशहूर है। पंजवां दुनिया विच रह के नेक काम करने चाहिए हैं। अगे है जी जोड़े बनाओ, जोड़े बनाओ मतलब जंगल, जंगल दे विच सानू की मिलती है लकड़ी, जंगल दे नाल आ जाएगा लकड़ी, मन, मन दा किथे है रब। तीसरा है जी सुल्तान, सुल्तान कौन है बिरहा। अगे हैगा जी रुखी सुखी, रुखी सुखी दे नाल आएगा चोपड़ी। नैक्सट है विरोधी शब्द बनाओ, अकलमंद, अकलमंद दा विरोधी बेअकल, नीवा उच्चा पराया अपना ज्योना मरना, समान आर्थिक शब्द बनाओ,
पूरी, पूरी दा चिट्टी जां सफेद, बिरहा विछोड़ा, सुल्तान राजा जां वड्डा, गिरिवान बुक्कल अंदर। अगे है बाक बनाओ, बाक बनाओ जंगल, रुखी सुखी अकलमंद लेख, इन्हां शब्दों के तुसी बाक बनाने ने जी। ये सीगा साड़ी कविता भाग दी पहली कविता फरीदा जेतू अकल लतीफ। उम्मीद है कि तुहानू यह फरीदा जेतू अकल लतीफ सिरलेख हेठ जो 7 श्लोक फरीद जी दे हन वो चंगी तरह समझ आ गए होंगे। धन्यवाद।